नमस्ते। नमस्ते। सब बने बने हे? बने बने। हाँ। अउ डौकी लइका मन हे, मतलब लइका लोग मन? वही मन बने। तोर शादी नहीं होय हे? नहीं तो होय हे ता। तो कहाँ हे तुम्हार बेटी? घर में हे। तुम्हार तो अभी शादी नहीं होय कथे तो कैसे हे? घर में हे ना। फोन कर दे रहा था तो थोड़ा बोला, अरे, कल के वो वीडियो बना रहे नहीं तो थोड़ा। वीडियो बना रहे हैं, देखा नहीं? हाँ, ओकरे बता रहे हैं, तो का करिए समझ नहीं आती मोरो। तो तुम बोल दे, वो लेते हैं, मतलब, वो करते हैं, क्या रहे हैं? लगन लगा देता था। लगा देता था। अब्बड़ दिन होगे तोला भेंटे नइ हों। तो व्यस्त हे, घर लगा तो। सेट हो गई? व्यस्त। मैं तो खाली हूँ तो। व्यस्त हे। हाँ, हाँ। तो उसने नहीं कहते, पहले भी। दूसरों मिला भी। हेलो। हाँ। हेलो। हेलो। कहाँ हस? घर में। आना। का हो? होगे हे मोला गुरतुर मया। थोड़ा आए ना, वो वीडियो वाला था। का कहत हे? वीडियो बनाए बर। का का कथे, कौन हे तोर का? वही वीडियो वाला तो आए हे। का का तो कहत हे, हाँ भाई। वो दे। आए बाएं कहत तो हे, कछु कही। I love you, मतलब, उसने भाई, कहाँ में रहना हे? घर में है ना, थोड़ा पीती। हाँ, हाँ। आत हे, नहीं आत हे? आत हे ना गा। ए, भौजी, कहाँ पर काय कैसे पापा रथस गा, नोनी के गा? कौन है भाभी? हमारे बेटी के। का आँख मारा आएगा? आँखी में का कचरा पड़ गई, थोड़ा इसने करत नहीं, इसके दिखात नहीं। आँखी मारत था सब। ना, का उसमें थोड़ी, बस ये दैसर के छू दा, मतलब का छुआ आएगा? ऐसा नहीं है, मतलब इसने दैसर के, का छुआ आएगा? घर देखेगा? जाम है, मतलब, ये है, का, तो घड़ी है, लेकिन कत्ता वाले है? 100 रुपए के तो होएगा। हाँ, एकदम झम है लेकिन। फेर कतिल देखेगा? ए, दे दिन देखत रहेगा। अउ एती अतिल देखाई छे। तो कब ले आना है? बड़ा, ए, तो कब का? पैसा देना का, कॉलेज जाऊँ। कहाँ के पैसा कौड़ी? नहीं ये पैसा हो कौड़ी। और ना का? नहीं है ना। कागज जाके दे दो ना, मैं नहीं है ना। पैसा हो कौड़ी नहीं है। गुटखा खा, खजानी खा बता रहा था। दे तोर मोबाइल नंबर। का तो माफा। ए, दे, मैं मत दे, याद नहीं। नहीं, ये पैसा कौड़ी। आज कॉलेज मत जा। का हाथ लमाई आए हो, पैसा? कुछ नहीं का, ये ना होगा। पैसा देना कहा था। पैसा ये कौड़ी नहीं है, तो काती के। धरे हुए देख लो ना। नहीं है ना। जा, जा। इज्जत है कहाँ जाती? जा, तो भाई। मन लागे ना। कहाँ जात है दोनों के दोनों? वहाँ कॉलेज, मतलब, जात रही थी। ए, कहाँ गए हे? एमन कति कति गए हे, दिखातो नहीं है। जाओ काय? कति गे, कहाँ गे, दिखत तो नहीं है, ना घरो कोती नहीं है। हाँ, जाए के जरूरत नहीं है। आज कॉलेज गए होही। और संग लेकिन नहीं घुमात रहिस। अभी ले तो आए नहीं है था। 11 बज गए है। आ तो ही खाओ, कैसे तो नहीं। अच्छा, टाइम लागही। नहीं लागे। किसे कर डाले? कै बजे के, कैसे? 11 बज गए। ओते का बोल रहा हूँ, यहाँ है। घर के मन कहाँ गए हैं? घर के मन कोला में है? हाँ, कोला ते ही। का हाथ में आए हैं? बहुत बड़का दिमाग खराब है, खराब है। खाना वाना बनाए बर नहीं बनना है, त एती गजर गजर चलत हे बैठ के। त काला बनाहूँ खाना वाना? गैस में। रायता बनाहूँ, गैस में सिरा गे हे। तो कुकरी तेला मार नहीं डारत हे। त कुकरी ह तो भाग गे हे। त कति हे? घर में नहीं भाई, ये घर में था दे। और हे? बने हे सब। ओती हे त कति ले, ओ कोला डाहर ती हे। ये पापा रहते, मतलब। कति, कति छुटागा तुमन? पाप नहीं करही, मतलब, परही। का पाप परही? लड़त बड़त गोठियात हे ती बैठ के। नमस्कार। इसने केदार, हाँ। नमस्ते। हम कुछ नहीं समझ। क्या खाना वाना बनाबे नहीं? कति, कति बना? ये सो है, कहीं कोई होती है गैस आता। बेस? Gas, gas. Base में वो कैसे बनाते हैं? गैस में बनाए तो लगी ना। वो कहाँ के है? वो स्कूल आज कहाँ है? आज तो है, बोला आ तो गिरिस घर। मोर से मत घूमत, मतलब, ये दीदी से आ गिरिस घर। अजी कहाँ है वो? हाँ, तो रिस है। आ गया मोर संग संगे। अपन सहेली मन संगे होही घूमे। तुहार कते कते ल देखाई हो हे? ये दिन देखा। चश्मा लगा के। यार, नवा ले हूँ, एकदम झम है लेकिन। ताहा मन कटनी का चश्मा? तो डोकरा आदमी के चश्मा पहिरता था। ताहा मन कटनी पहन सकता। हाँ। तो बेटी, मतलब चश्मा ले दे रहे थे, कहा थे, चल ले, ले तो है ना, रोज बे चश्मा। हाँ। एकदम दिखी कहा थे। चश्मा ला अपन सहेली मन ला देखात होही। जा, हम तो खाना खाबो। अब मोला का कहेगा? खा के बाद मोला। जान के आएगा तो 12 बार बज गए। एको ठन में पेट है, कुकरी तो मोला, कुकरी मार डालते तो लफड़ा लग गए इसे। तो मार, मारता दा, वो। देना के आम संझा मारबे, धन, अगले जन। मारबो ना गा, अभी। भारी कंजूस मुहागा। शादी लव वाला नहीं, अरेंज की नहीं। एग्जाम में चाहत रहा। कतका बिल देखता है यार? और ताऊ कतका बिल देखता है? देखता है घूमे की। अरे ओती देख दो थी, कैमरा लगे कहाँ पे? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, ये वाला वीडियो हा कैसे है, कमेंट बॉक्स में जरूर बताहा। और जरूर सब्सक्राइब करिहा चैनल ला। कर देवन पहले। CG 2। CG 2 नहीं, CG Sonu 2 ही आएगा। इसने कहा था। अब वीडियो कैसे लगी तो कमेंट करके करिहा। मतलब करिहा का। बेल आइकन ला घलोक दबाइहा। अब हम पसंद करदार रही त बेल आइकन ला दबाइहा। और सेट करदार से तो का कहते हैं कमेंट करिहा। अब वीडियो कैसे लगी तो लिखिया कहा था। जरूर सब्सक्राइब करिहा। चश्मा कौन देखा था, दिमाग खराब, इससे रोट हो जाएगा। मारना है आदमी का। तो एकर एक्टिंग कैसे लगिस, मोर एक्टिंग कैसे लगिस, ओकर एक्टिंग कैसे लगिस, डबल रोल करे है। अब कैसे करे, सास ससुर का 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 बनाए है ना, वो कैसे करिहा। अब वीडियो पसंद आए तो लाइक करिहा और चैनल सब्सक्राइब करिहा और शेयर कर दिहा का। शेयर कर दिहा और पब्लिक मन से घलोक शेयर करिहा। भाई, पब्लिक। Public, public. हाँ। आगर तिगर के गोठियाथे, जानत तो हवा। ओकर ले महूँ साला ला आगर तिगर बोल जात हूँ, कैसे कर दिया? तो संगवारी हो। चश्मा कैसे दाढ़ी में पहिरे गा? ठीक ना? आजकल देती तो पहिरथे, देती करथे, तो देती करथे, जैसे। देते तो कर ऊपर। अब वीडियो बने लगिस होही तो मतलब इसने कर दिहा। अब ब्लॉग चैनल, मतलब ब्लॉग चैनल घलो सब्सक्राइब कर दिहा। अब ब्लॉग आने वाला है, तो कहते एक दिन में दो ठो वीडियो नहीं डाल सकन, लेकिन एक ठो जरूर डाल डालबो। तो चला, इसके बाद इसने करके करा था ना वो। जय जोहार। जय मजरा, हाँ, जय जोहार। जय सब छत्तीसगढ़। तो संगवारी, हम मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार।